जय हिंद, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के सुबह के शुरुआत हो चुके हे और जो है एमन तो अभी आराम फरमात हे, है ना। और आज हमर दूसरा दिन हे। आज मेनली का करे आए हन ओला बताही हमर सत्यम, है ना, का उद्देश्य से आए हन, है ना। एडमिशन ले आए हन। जो अभी मोर 12वीं कंप्लीट होइस हे, त ओकर बाद जो कॉलेज करना हे, वो मोला यहाँ करना हे, तेकर एडमिशन ले आए हन। तो आज हमन ला कहाँ जाना है, कैसे करना है, ओकर बारे में बता। त हमन ला जाना है यहाँ, का कहते हैं, जो हमर इंदौर के, मतलब, स्टूडेंट मन के जितना भी जो सबसे फेमस एरिया है, भंवरकुआं के नाम जाने जाथे, वहाँ कॉलेज देखबो और रूम वूम देख के आ जाबो। तो वही जाना है, मतलब, भंवरकुआं, जो कि हमर ये रेलवे स्टेशन ले 5-6 किलोमीटर के दूरी में ही। तब जाबो आज। त संगवारी हो, आज जो है आधा सिटी ला आप मन ला घुमाबो इंदौर के, किस प्रकार से है, है ना। कल तो समय नहीं मिलिस त ज़्यादा नहीं जा पाए रहे। और कैसे, एकदम मज़ा आथे कि नींद परिस बढ़िया? ये एकदम क्लीन सिटी है, मस्त सिटी है। मन भी आवा और घुमाई। और संगवारी हो, एक चीज़ मैं बता दूं कि यहाँ के जो सिटी है, काफ़ी स्वच्छता के वो में जो टॉप नंबर में है ना, वाकई में ना, यानी ना धुर्रा के नामो निशान नहीं है, है ना। हम तो अभी शहर के हमर बीच में भी निकलबो ना, तो ये हो जाबो हमर रायगढ़ में। और ना यहाँ इतने ज़्यादा वर्कर नहीं देखे, साफ सफाई वाला। हाँ, नहीं देखे। जबकि हमर रायगढ़ में सुबह शाम दोनों टाइम में साफ करत रहते हैं। और मेन यहाँ देखे, जिस हिसाब से मैं देखे ना, तो यहाँ के आदमी मन ना एजुकेटेड है, जानकार है कि हमन ला कचरा नहीं करना है, साफ रखना है। मेन हमन जो है, हमन करबो तभी तो होही यार। एक एक झी करबो तभी तो होही। वो करही ना, वो करही कह के नहीं कर रहे, ध्यान नहीं देते। वहाँ के मन उसे करते हैं। ते भी साफ सफाई रखबे। हाँ। है ना, रायगढ़, सुग्घर रायगढ़ करवावे। त संगवारी हो, तैयार हो गए ना अभी हमन, है ना, तो हम चली। आज जल्दी कवर करना है, पूरा एरिया ला घूमना है, है ना, मेन कॉलेज के काम करना है, तब चल के फिर ओकर बाद, है ना, चली, चली। कहाँ जात हस गा? अभी जात हन हमर कॉलेज। कौन सा कॉलेज? यही अटल बिहारी वाजपेयी आर्ट्स एंड कॉमर्स कॉलेज, वहाँ जाबो। देखबो अब का होथे आगे। त संगवारी हो, एहर जो है स्टेशन के जो है नेक्स्ट पार ले जो है हमन ला बस चढ़े बर लागही। सत्यम, त अभी तोर का होइस? कॉलेज अंदर गे रहे तो? कॉलेज अंदर गे रहे। हाँ। मोर 12th के जो सब्जेक्ट है, एक मैथ्स, हमें चेंज करा तो सब्जेक्ट दिए। हाँ, स्ट्रीम चेंज करे। स्ट्रीम चेंज करा। हाँ। जब फोन डारे कॉलेज के, हाँ। त 12th के रिजल्ट डाल दे रहे, काल कथे पात्रता सर्टिफिकेट, मतलब तो हमरा नहीं मांगे, हाँ, हाँ। तो नहीं जानत रहे। हाँ। त अब रिजल्ट हो गइस, त गे रहे, तो वहाँ के मैडम ठीक है, कि जीजाबाई माता कॉलेज की लोकेशन से, हाँ। वहाँ जाओ और पात्रता बनवा लो। पात्रता बनवा लो, फिर हो जाएगा। बोल, पुलिस से तो रुपया बनवा। जा। इसका मतलब वहीं छोड़ देना। हाँ। है ना, हमन करवा के लेके आत हन, तहाँ जो है, जाबो फिर वही कॉलेज में। देखा। तो सुबह के नाश्ता होय रहिस, नहीं होय रहिस? का खात हस? मोर समोसा। हाँ, मजबूरी में ये कचौड़ी तो खाए बर लगत हे। चलो देखथन यहाँ के स्वाद किसे है। पानी तो दे नहीं है। लस्सी है जो कि ना पेट ला ठंडा करे और ज़्यादातर धूप में ही आना जाना होथे, है ना। टेम्परेचर तो नॉर्मल है, छत्तीसगढ़ में काफ़ी कम है। तो पेट ला ठंडा करत है, कचौड़ी तो खाए हैं तो गर्म होगी, पेट ला ठंडा करत है। Let's go to the carnival. छुट्टी में तोर काम हे, कॉलेज वाले गे रहे त? काम तो नहीं है। नहीं तो का कही? कारण है कि मैं हूँ छत्तीसगढ़ के स्टूडेंट। हाँ। तो अब फॉर्म डाले रहे। हाँ। तब मांगत पात्रता सर्टिफिकेट। साला देखे होगा कि ओतकी बेरा हम बनाए गए रहे। आके जमा करे। हाँ। थोड़ा देर मतलब वेरीफाई होने टाइम लगिस। लास्ट में ये बोल दी कि अदर स्टेट का है, तो थर्ड लिस्ट में नाम आएगा। 5-6 तारीख को फिर आना। तो मतलब फिर से आना। अब अपन स्टेट के मन मतलब पहली प्रायोरिटी दें, तब तो हमारा अलग स्टेट वाला मतलब करें। हाँ। ओकरे बाद ठीक है, देखो अब। हाँ। फिर से आना। यानी जो लिस्ट है, ये 5 तारीख के। हाँ, और ये ऐप लागे था। हाँ। बाकी फॉर्म तो डाल दे हूँ, जो डालना है इस तरह। हाँ। मतलब, हाँ, हो जाही तो बोलिस हे, मतलब परसेंटेज कितना है तो। तो संगवारी हो, जो आज पूरा ये सब जो काम ला करत करत कितना बज गिस अभी? 6 बज गिस ना। और यहाँ जिस हिसाब से हमर 6 बजे हमर रायगढ़ में अंधियार हो जा रहिथे, तो एकदम पूरा अंजोर हे। ऐसे लागत हे कि अभी कितना बजत हे? वही 6:11। 3-4 बजत हे। 3-4। 3। त कतक टाइम हे अभी तुमन? कतक टाइम हे? 7 बजे आए ना तो। हाँ। तो ये हॉटस्टार में आज मैच देखा था। तो खाना वाना खाए तो जाए के मन नहीं लागत दोनों। तो जोमेटो में ऑर्डर करे हूँ। 8:30 तक पहुँचा दी, तो बोले हे 8:07 हो, 23 मिनट के अंदर। मैं ये देखा था कतक टाइमिंग वाला है, जो मैं स्विगी में मंगाया हूँ। स्विगी कतक टाइम वाला है, देखा था। मंगाया। उत्तम नहा डारे गा ते? हाँ, नहा डारे। हाँ, तो संगवारी हो, मैं भी नहा डारे हूँ और काफ़ी आज धूप करिस ना, तो धूप में दौड़ा भागा होइस हे और पसीना पसीना पूरा। हालांकि ये जो पानी जो आत हे ना, ओहर का कथे, बड़ गरम निकलिस यार मोर तो। थोड़ी देर बंद कर, ये घुमाए रही थी वही। वही घुमाए रहे, तो शावर में नहाए कि यो में? शावर में कहाँ नहाबे, गरम पानी निकली तो जर नहीं जावे। शावर में करबे तो थोड़े ठंडा आती। उसे करबे लेके शावर ला चालू करबे ला। हाँ। तो चला संगवारी हो, नहाना धोना तो हो गिस हे। सत्यम, ये ठीक थोड़े मंदिर हे, पूजा पाठ करके आ जाबो। चलो तो, है ना, ये ठीक बाहर चला, इसमें पूजा पाठ करके, है ना। मैं अब जब ले घर निकले हो तो ध्यान नहीं किसे, तेकरे वजह से कहा थे, है ना।